त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर चैनल मेघा ब्लॉग में आप सभी के बहुत बहुत स्वागत हे। अउ आशा करत हूँ संगवारी हो कि आप सबो झन मस्त हो, स्वस्थ हो, अउ इसने आप मन ह हमेशा स्वस्थ रहो अउ बहुत खुश रहो। त संगवारी हो, आप मन के भैया ह धीरे धीरे जल्दी से रिकवर होत हे, अउ आशा करत हूँ कि आप बहुत जल्द, अउ आपो मन ह मस्त दुआ करू कि बहुत जल्द वो ठीक हो जाए अउ जल्दी से ब्लॉगिंग फील्ड में जल्दी से वापस आ जाए। अउ थोड़ा बहुत अभी बोले के स्टार्ट करे संगवारी हो, मतलब एकदम बैठे बैठे रूम में हे लगथे, त थोड़ा बहुत टहलथे थोड़ा। अउ घर में सब कोई का करत हे, चलो मैं दिखात हूँ। त नोनी ए संगवारी अभी सो के उठिस हे, अभी सो के उठेस ना, अउ एकर आँखी तको नहीं खोलत देख। तोर का नाम हे? बता ना, बता नाम ला। का? लवन्या। नवन्या। संगवारी हो, ओकर लवन्या नाम हे, सो के उठे तेकर सेती आबे। अउ बुआ हे दे दाल धोत, का करबे बुआ एला? बरी बना। ए हे अदौरी बरी। अदौरी बरी बनाए बर धोवत हूँ दाल। अब कोन कोन ला संगवारी हो अदौरी बरी पसंद हे, कमेंट करके बताहो। एकर बड़ा बनथे इही दाल के, अउ मस्त लगथे। अउ आमा ले दे पूरा हमन ह कल तोड़े रहेन संगवारी हो, चटनी बना मतलब धरबो। अउ तक छे दे पूरा गीला कर दे हे मेला, आमा मन ला पूरा बिछत रहिस हे। तक्षु। अउ मंगलू एद बैठे हे। अउ तक्ष का करत, चलो मैं आप मन ला दिखात हूँ। तक्ष यहाँ अपन दादी कर हे। अउ क्या करे बेटू? दर्पण देख रहा हूँ, के दे बेटा। जाओ। वो दे, वो दे। इधर देख ना। बाय कर दे, बाय कर दे। चल ताली बजा दे, ताली। ये दे। हाँ। अब्बा दे, अब्बा दे। अब्बा दे बेटा, हाँ, अब्बा देथे। त संगवारी हो, तक्ष खेलत हे, वो दे आयना लो हा, इसनेच करथे हा, सब सामान ला फेंक देथे। अब्बा दे इसे, अब्बा दे दे बेटा, अब्बा दे। हाँ। अउ संगवारी हो, चलो आज मैं का बनाहूँ आप मन ला दिखात हूँ नाश्ता में। त चलो चलथन हमन ह किचन में। अउ दादाजी ह वॉशरूम गे हे, अभी सो के उठिस हवय ओहा। त संगवारी हो दे, आज मैं बनाहूँ संगवारी हो पोहा। अभी मैं सिर्फ नाश्ता में पोहा अउ चाय बस बनाहूँ संगवारी हो, काबर कि मैं ह सब्जी अउ खाना आके बनाहूँ, काबर अभी पोहा बनाहूँ तभी कोई इतना जल्दी खाना नहीं खाए। त मस्त मतलब मैं ह सुबह स्कूल है त ड्यूटी भी मतलब जल्दी जाके जल्दी आना रहिथे, त आए के बाद बनाहूँ। अउ मोर हस्बैंड जी ह का करत हे, चलो आप मन ल दिखात हूँ। हमर रूम के फर्स्ट वाला रूम ह अंधेला हवे संगवारी हो, काबर कि सो हे। अउ ए दे मस्त मच्छरदानी लगा के सो हवे एकदम मस्त। अउ काली मोर बर भड़क गे रहिस संगवारी हो, काबर कि मैं एला जल्दी उठा दे रहूँ तेकर सेती। त आज मैं एला जल्दी नहीं उठाऊँ, काबर कि काली मोर ऊपर अकरहा चिल्ला दे रहिस हे, मोर सुबह सुबह उठाथस कहिके। अउ चुपचाप सुनत होही, अगर त सुनत भी होही। हेलो। अउ संगवारी हो, काली मैं एकर मुंह म काजल वाजल लगाए रहे हूँ, त बताए रहे हूँ आप मन ला कि मैं हा ओकर रिएक्शन का रही दिखाहूँ करके, लेकिन वो ह पूरा चादर से ओढ़ के सोथे ना, त पूरा मिट गे रहिस हे। मैं हा वीडियो भी नहीं बना पाहूँ, काबर कि मैं हा एकदम जल्दी जल्दी में रहूँ, मोर ड्यूटी जाना रहिस त। अउ मस्त सोहे। हमर बबा ह ना संगवारी हो, ओती होही। अब एदे आमा तोड़ेन हमन ह, अउ अब एती अउ कुछ कुछ पेड़ पौधा हे संगवारी हो, एती लकड़ी वकड़ी मन हवे। अब एदे हा जाम के पेड़ हरे, जो पूरा सूख गे हवे। अब एदे का हरे तेला आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो, बने के देख लो। अउ हमर घर में हे एदे नींबू के पेड़। नींबू अभी छोटे छोटे हे, अभी पके नहीं अच्छा से। बबा एद आगे संगवारी हो, देख सकथो। अब यहाँ बबा के बैठे के जगह हरे ना बुआ? हाँ। बबा इही मेर बैठथे। ओकर बैठथे, हाँ। शुरू से बैठथे ना? हाँ। ए मेर बैठथे बबा हा। तब तक ले बुआ बाय बोल दे, तब तक बर। हाँ। संगवारी हो, बुआ हा बड़ी बनात वाला वीडियो में शायद ही बना पाहूँ। अगर आप मन के भैया जल्दी उठ जाही ना, तो हा बनाही, आगे वीडियो में आप मन देख लो, काबर कि मैं अभी आंगनबाड़ी ले जाहूँ। अउ वीडियो में आप मन बने रहो संगवारी। आंगनबाड़ी से आए के बाद मैं हा मस्त व्लॉग ला कंटिन्यू करहूँ, तो आप मन वीडियो में बने रहो। तब तक ले बुआ बाय बोल दे, तब तक बर। त संगवारी हो, मैं आ गई हूँ ड्यूटी से। अब एदे मोर बेटा ला भी नहला हूँ एदे, अब काजल पाउडर मस्त लगा के रेडी करे हूँ। किचन में खाना बनात हूँ, एदे दूध पियत हवे, अउ मोर मिस्टर जी एदे बैठे हवे न जी। त संगवारी हो, मैं आ गेंव जामगांव से, अउ एकदम ज़्यादा धूप रहिस हे, मस्त बादाम शेक पी हंव मैं हा। अउ एकर बर का लाय हंव, चलो आप मन ला दिखात हंव मैं हा कि मोर मिस्टर जी बर का लाय हंव। त देख सकथो संगवारी हो, का खात हस जी? ठीक। त संगवारी हो, एकदम मन करत रहिस हे एला कुछ खाए के, काबर रोटी रोटी बस खात रहिस हे, त एदे थोड़ा सा केक खात हे। अउ एदे केला अउ बिस्किट मंगाए रहिस त लाय हंव, अउ वो कुछ कुछ सामान लाय हंव मैं हा। अउ मोर हाथ ला तक अच्छा से हो गे ना जी, सुला डरे। दवाई खास? काबर के अभी खाना नहीं खास। अउ सिर ला दिखात हंव, सिर के अभी बहुत पान थोड़ा बहुत ठीक होवत हे, धीरे धीरे होही। अउ हाथ के तो मतलब हो गे हे थोड़ा बहुत। अब एती मस्त का लगा हे मूवी, कौन सा मूवी हे? फुले। या आ गे। अउ कल एहा बहुत टाइम के मूवी देखत रहिस हे कि फुले मूवी आही त देखहूँ करके, त आज मस्त एहा दिन भर आज पिक्चर देखत हे। अभी दवाई वाई खिलाहूँ, केक खाही ओकर बाद। त संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं करथन एंड, मिलथन हमन ह बहुत जल्द नेक्स्ट व्लॉग में। त आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके आप मन ह जरूर बताओ। अउ तब तक के लिए बाय बाय टाटा। अउ मोर वीडियो ला लाइक सब्सक्राइब जरूर कर दू आप मन ह। अउ इसने मया दुलार हमेशा बनाए रखू संगवारी हो। अउ मोर सब्सक्राइबर ह 1000 कंप्लीट होने वाला संगवारी हो, त जल्दी से आप मन ह सपोर्ट करो अउ मोर सब्सक्राइबर ला 1000 जल्दी से कंप्लीट कर दो। बाय बाय।